एकदम ब्राइट अउ हाफ कट क्रीज के साथ मैं तुमन ला एक ठो क्रिसमस मेकअप लुक बतात हौं। अउ ए जो मेकअप लुक हे ना, ते मोला बहुत ज्यादा पसंद आए रहिस हे, काबर कि मैं एला काफी मेहनत से करे रहें, हालांकि बहुत आसान हे। सबले पहले मैं अपन चेहरा म क्रीम लगाए, क्रीम मतलब मॉइस्चराइजर, ओकर बाद मैं चेहरा म फेशियल ऑयल लगाए रहें। फेशियल ऑयल एकर बर ताकि जो मोर मेकअप हे वो बहुत देर तक टिके रहे और मोर चेहरा बिल्कुल भी ठंडी के कारण ड्राई झन होय। मैं एमेर पहली अपन आई मेकअप स्टार्ट करत हौं, ओकर बाद चेहरा के मेकअप ला करहूँ। तुमन के इच्छा होही तो तुमन आई मेकअप ला आखिरी म भी कर सकत हा, ऐसे कोई नियम नहीं रहे कि आई मेकअप पहली करना है या फेस मेकअप पहली करना है। मैं एमेर एले गर्ल के कंसीलर लगाए, जो कि मोर स्किन टोन से बिल्कुल मैच करथे, तहाँ ओला पाउडर से सेट कर ले और भर भर के पाउडर लगाए आईलिड में, काबर कि आई शैडो जो है अच्छा से ओमा घसरना चाहिए। मैं एमेर हल्का सा शेड लिए हौं, हल्का पीच ब्राउन टाइप के शेड, और ओला इनर कॉर्नर में ज्यादा लगात हौं, आउटर कॉर्नर में कम लगात हौं। ओकर बाद पूरा क्रीज एरिया में ओला लेफ्ट राइट, लेफ्ट राइट करके ब्लेंड कर लेत हौं। सिंपल से ब्लेंडिंग ब्रश लिए हौं, I think एहा जो प्लूम के ब्रश है, प्लूम मतलब जो अब क्रॉश हो चुके हे। काफी टाइम तक मैं एला ब्लेंड करें, काबर कि मोला अच्छा सा ब्लेंडेड लुक चाहिए रहिसे। ओही में मैं थोड़ा सा टाइम लिए, वो जो क्रीज वाला ब्लेंड है तेला करे बर। ओकर बाद थोड़ा सा एक शेड डार्क ब्राउन लिए, ब्राउन नहीं, पीच टाइप के ब्राउन, अउ ओला फिर से क्रीज में मैं लगात हौं। एला ब्लेंड करे में ज्यादा टाइम नहीं लगे। क्रीज वाला शेड ला, ट्रांजिशन शेड ला ब्लेंड करे में थोड़ा टाइम लगाना भी चाहिए, ताकि वो अच्छा से ब्लेंडेड लगे। अउ ऐसे गोल गोल घुमा के भी ब्लेंड कर सकत हा या लेफ्ट राइट, जैसे तुमन के आँखी के शेप है। कई झन मन के आँखी एकदम छोटकन रथे, तो गोल गोल घुमाए में नहीं पड़े, थोड़ा सा में ही वो काफी अच्छा से ब्लेंड हो जाथे। अउ ओकर बाद दूसरा तरफ भी मैं एला ब्लेंड कर लिए। फिर मैं एमेर लिए थोड़ा सा गाढ़ा रंग के शेड, अउ एमेर छोटे वाला ब्रश लिए हौं, अउ ओला मैं का करत हौं कि आँखी के कॉर्नर में, आउटर कॉर्नर में ऐसे हल्का हाथ से बिल्कुल ओला दबा दबा के लगात हौं, अउ ओकर बाद ओला क्रीज में फैला लिए, जो भी ब्रश में बच गए हे तेला क्रीज में फैला लिए। आउटर कॉर्नर में थोड़ा मतलब रखे के कोशिश करत हौं कि वो आउटर कॉर्नर में गाढ़ा दिखाई दे। वो जो आँखी ला खोले में बहुत सुंदर सा शेप दिखाई देथे ना, स्मोकी वाला, वही शेप दिखाई दे वो नाम से। फिर ये जो ब्रश है जो कि पहली मैं इस्तेमाल करे रहे, एमा मैं कुछ भी आई शैडो नहीं लिए हौं, सिर्फ ब्रश ला ले लिए अउ पूरा अच्छा से ब्लेंड करत हौं क्रीज ला, ताकि जो गाढ़ा रंग मैं लगाए रहे ना, वो भी अच्छा से ब्लेंड हो जाए। अउ अतना सारा ब्लेंडिंग वगैरह करना रहिसे, वही नाम से मैं का करे रहे कि मैं आई मेकअप पहले इस्तेमाल करे। अब मैं एमेर कंसीलर ला आईलाइनर असन छोटक लगाए, ओकर बाद ऊपर देखे त मोला एमेर एक तो क्रीज बर एक बेस मिल गे, एक आउटलाइन मिल गे कि मोला एमेर क्रीज बनाना है। मैं हाफ कट क्रीज बनात हौं, तो मैं कंसीलर ला छोटे से पतले से फ्लैट वाला कंसीलर ब्रश में लिए हौं। अउ ये जो फ्लैट कंसीलर ब्रश है, ये कट क्रीज बनाए के ज्यादा अच्छा से काम आथे। अउ वही म ले लगात हौं, वही कंसीलर है जो मैं पहली लगाए रहे, एले गर्ल के कंसीलर HD। अउ वही ला मैं थोड़ा थोड़ा करके लगात हौं, धीरे धीरे लगात हौं, काबर कि देखा कट क्रीज बनाना है ना, पहली आउटलाइन बनाना जरूरी है, ओकर बाद अंदर कति ला भरे बर तुमन चाहे कतको फास्ट भर सकत हा, पर क्रीज के लाइन जो है वो तो बहुत आराम से बनाए बर पड़थे। आधा डिस्टेंस तक एला लगाना है, पूरा आईलिड में नहीं लगाना है। अगर तुमन ला पूरा कट क्रीज चाहिए तो तुमन पूरा भी लगा सकत हा। फिर ओकर बाद आउटर कॉर्नर में थोड़ा थोड़ा अउ ब्लेंड कर लिए, काबर कि ओमेर कंसीलर के लाइन दिखत रहिसे। जेमा मैं कंसीलर लगाए रहे वो ब्रश, ओला मैं थोड़ा पोंछ लिए टिश्यू पेपर में। अब एमे मोर करा कॉपर कलर के थोड़ा सा शाइनी वाला शेड रहिसे, वही ला मैं ले लिए अउ वही ला लगात हौं कट क्रीज में, जो मैं कंसीलर लगाए रहे ओमे। अउ मैं एकदम हल्का रंग के हाइलाइटर ले लिए, वो हाइलाइटर ला मैं लगाहूँ इनर कॉर्नर में, थोड़ा सा आईब्रो के नीचे भी लगाहूँ। इधर ना प्लूम के एहू ह ब्रश है, ब्रश नंबर 012। छोटे से ह लिप लाइनर ब्रश है, लिपस्टिक वाला ब्रश बोल सकत हा। ओही म ले मैं हाइलाइटर लगा लिए। एकर से का होही कि बिल्कुल बारीकी से लगही, उंगली ले लगाए में ना कभू कभू एती ओती हो जाथे। इनर कॉर्नर में जब तुमन हाइलाइटर लगाहा ना, तब तुमन के आँखी ह एकदम फ्रेश, बड़े अउ एकदम हाइलाइटेड दिखाई देथे आँखी। मतलब सर्दी के दिन में ना आँखी के लुक बहुत अच्छा दिखथे। अब मैं एमेर वेट वाइप में ले लिए थोड़ा सा माइसेलर वाटर अउ हल्का हल्का जो नीचे झड़े रहिसे ना, तेला मैं क्लीन कर लिए। क्लीन करे के बाद ओतका एरिया में मैं थोड़ा सा प्राइमर अउ मॉइस्चराइजर लगा लिए। मॉइस्चराइजर पहिली लगाए, ओकर बाद प्राइमर लगाए। बहुत हल्का हाथ से मैं ओला फैलात हव। मसाज नहीं करना है प्राइमर ला, प्राइमर ला खाली लगाना है, फैलाना है और छोड़ देना है थोड़ा देर बर, तुरंत मेकअप नहीं करना है। ओकर बाद मैं लेत हव स्टे क्वर्की के, एह पर्पल में मिल जाही, कंसीलर पैलेट है। एमा जो ऑरेंज कलर के शेड है, तेहा बहुत अच्छा से मोर वाला जो डार्क सर्कल है, तेला कवर कर देथे। बहुत ज्यादा लगाए बर नहीं पड़े और बहुत अच्छा से कवर करथे। थोड़ा वार्म टाइप के, बोल सकत हा, ऑरेंज कलर है। फिर मैं एमन ले हूँ मेबलिन के सुपर स्टे फाउंडेशन, जो कि मैट फाउंडेशन है, फुल कवरेज फाउंडेशन है, लेकिन मैं फेशियल ऑयल लगा चुके हूँ, तो ये जो फाउंडेशन है मोर चेहरा में बिल्कुल भी ड्राई नहीं दिखे, बहुत अच्छा से मोर चेहरा में सेट हो जाही। पाउडर ला मैं थोड़ा अंडर आई एरिया में पहली सेट करत हूँ, काबर कि मोला, बोल सकत है यार, अंडर आई में जल्दी क्रीजिंग हो जाथे। कलर करेक्टर लगाए रहे, ओकर ऊपर में फुल कवरेज के फाउंडेशन लगा ले। अब मोला लगित है कि कंसीलर लगाए के जरूरत नहीं है, काफी हद तक कवर हो चुके। वही पैलेट में ही भूरा रंग रहिसे डार्क कलर के, वही ला मैं कंटूर असन भी लगा लिए। अब ओला मैं पाउडर वाला कंटूर से थोड़ा सेट करत हूँ, ताकि मोर कंटूर जो है ब्लेंड भी हो जाए, अच्छा भी दिखे और एकदम शार्प और प्रोफेशनल टाइप के कंटूर दिखाई दे। अगर तुमन के सोसाइटी में, मोहल्ला में या क्लब में क्रिसमस के पार्टी है, तो तुमन ये मेकअप बहुत अच्छा से ट्राई कर सकत हा। ये जो मेकअप लुक है ना, ये साड़ी में भी बहुत अच्छा दिखथे, इंडियन वेयर में भी अच्छा दिखी, और आउटफिट जो वेस्टर्न वाला रथे, ओहू में अच्छा दिखी। बस बिंदी लगाए के देरी रथे, अगर तुमन इंडियन पहिने हा त। मैं एमेर हाइलाइटर लगात हूँ, यह वार्म वाला हाइलाइटर है, ब्रॉन्जी टाइप के, थोड़ा भूरा टाइप के कलर है, तो रात के टाइम में बहुत अच्छा दिखाई दिही। और एकदम मतलब जो स्किन टोन जेमन के थोड़ा डार्क रथे ना, ओमन के ऊपर बहुत अच्छा दिखाई दिही। और मैं हाइलाइटर ब्रश लिए हूँ, यह वेट एंड वाइल्ड के हाइलाइटर ब्रश है और बहुत अच्छा लगथे एमा हाइलाइटर, मतलब स्प्रेड बहुत अच्छा से हो जाथे, ब्लेंड बहुत अच्छा से हो जाथे। और वही हाइलाइटर जो मैं पहली लगाए रहे, ओला थोड़ा सा नीचे इनर कॉर्नर में थोड़ा फैलात हूँ आँखी के नीचे, काबर कि ओतका बेर आँखी के नीचे मेकअप नहीं होए रहिसे ना, वो नाम से ओतका बेर नहीं लगाए रहे। अभी मोर करा है वेट एंड वाइल्ड के आईब्रो पाउडर, और वही वाला आईब्रो पाउडर से मैं अपन आईब्रो ला बना लिए। फिर मैं लिए जेल आईलाइनर, जब ओकर ढक्कन खोले तो ढक्कन में कुछ ज्यादा ही प्रोडक्ट छप गए रहिसे, त मैं वही ला लगा लिए आईलाइनर असन। और ओकर बाद धीरे धीरे लगाए, ऐसे नहीं है कि एकदम जैसे तुमन ला वीडियो में दिखत है, ओकर से काफी धीरे लगाए हव। वीडियो में थोड़ा थोड़ा फास्ट कर देतन हमन। जो जो शेड मैं क्रीज में लगाए रहे, वही ला थोड़ा सा नीचे लोअर लैश लाइन में भी लगा लिए। अब मैं मोर थोड़ा सा ना संतरहू टाइप के लाल लिपस्टिक ले लिए, और वही लिप लाइनर वाला ब्रश से पहले मैं लिप लाइन बनाए, ओकर बाद पूरा होठ ला भर लिए। ये जो लिप पैलेट है, ये ह डीलांसी के लिप पैलेट है। एमा शायद 18 ठो शेड होही और बहुत सुंदर सुंदर शेड है और थोड़ा सब शेड ड्यूई टाइप के है, सैटिन है एकदम, एक भी मैट शेड नहीं है। थोड़ा सा डार्क करे बर दूसरा लाल रंग भी मैं ले लिया, काबर कि मोर स्किन टोन में थोड़ा कुछ ज्यादा ही हल्का दिखत रहिसे। अब का है कि मोला ना फॉल्स आईलैश लगाना उतना पसंद नहीं है, लेकिन बहुत झन मन लगाथे, बोलथे अच्छा दिखथे, अच्छा दिखथे, तब मैं का करे, सोचे महू ट्राई कर लेत हूँ। बिना फॉल्स लैश के कुछ ऐसे दिखत रहिसे, अब फॉल्स लैश के साथ में देख लेवा कैसे दिखत है। फॉल्स लैश में हाँ अच्छा दिखथे, लेकिन ना मोला बहुत भारी भारी लगथे, आँखी में काय मढ़ा दे हे टाइप के, तब मोला बिना फॉल्स लैश वाला ही आई मेकअप पसंद आथे। अउ फॉल्स लैश लगाए में भी बहुत ज्यादा टाइम लग जाथे। आन के आँखी में मैं जल्दी लगा लेथव, खुद के में मोला टाइम लगथे। वीडियो तुमन ला कैसे लगिस मोला कमेंट करके बता देहा। मेकअप ट्राई करिहा त इंस्टाग्राम में मोला टैग कर देहा। जय जोहार।